जम्मो छत्तीसगढ़ के खबर, किसिम किसिम के मनोरंजन कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर फेसबुक पेज न्यूज़ 36 लाइव ला फॉलो करव अउ लाइक करव। जय जोहार। प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। गुरु गोविंद सिंह के प्रकाश पर्व म शामिल होइस सीएम भूपेश बघेल। गुरु ग्रंथ साहब के समक्ष मत्था टेक के प्रदेश के सुख समृद्धि अउ खुशहाली के करिस कामना। नवा बछर के पहिली दिन मंत्री, विधायक अउ सांसद मन सीएम बघेल ले करिस मुलाकात। प्रदेश के मुखिया ला दिहिस नवा बछर के बधाई। साल 2020 के शुरुआत के संग ही स्वास्थ्य विभाग म सुविधा ला बढ़ात हुए अब ओपीडी के समय म करे गइस परिवर्तन। अस्पताल म बिहनिया अउ संझा दुनों बेरा इलाज बर खुलही ओपीडी। सर्वाधिक खाद्यान्न उत्पादन करे के नाव लेके छत्तीसगढ़ ल मिलिस कृषि कर्मण पुरस्कार। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी प्रदेश के कृषि मंत्री रविंद्र चौबे अउ दू किसान मन ल पुरस्कार ले करिस सम्मानित। निकाय चुनाव होए के बाद महापौर के नाव के होए लगिस ऐलान। अंबिकापुर निगम के पार्षद मन पूर्व मेयर अजय तिर्की ऊपर फेर भरोसा जतात हुए मेयर के पद बर नाव करिस तय। सर्वसम्मति ले पर्यवेक्षक के उपस्थिति म लेहे गए हे निर्णय। प्रदेश म चोर मन के हौसला हे बुलंद। बेधड़क देवत हे चोरी के वारदात ल अंजाम। चोर मन अब पूर्व मंत्री लता उसेंडी के घर म चोरी के वारदात ल दिहिस अंजाम। नगदी अउ सोना करे गए हे चोरी। प्रदेश के विस्थापित होए 5000 आदिवासी मन ल वापिस लाए के प्रक्रिया के होइस शुरुआत। प्रदेश के मुख्य सचिव आरपी मंडल तेलंगाना मुख्य सचिव ल लिखे हे चिट्ठी। नक्सली मन बैनर पोस्टर टांगे के बजाय नवा तरीका ले रखे हे अपन बात। दंतेवाड़ा म ट्रेन चालक ल रोकवा के पंचायत चुनाव के बहिष्कार बर थमाए हे चिट्ठी, एसपी तक पहुंचाए के कहे हे बात। नाबालिग रुद्र नारायण के मौत के मामला के होइस खुलासा। जादू टोना अउ अंधविश्वास के चक्कर म देहे गए रहिस रुद्र के नरबलि। पइसा के लालच म घर के लोगन ही देहे रहिस घटना ला अंजाम। प्रदेश म परत जोरहा जाड़ ला देखत हुए मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस जन गोरसी कार्यक्रम के शुरुआत। विधायक विकास उपाध्याय कार्यक्रम के शुरुआत करत हुए अलाव के व्यवस्था ला बताइस सराहनीय पहल। प्रतियोगी परीक्षा के तैयारी करइया प्रदेश के युवा मन बर आइस खुशखबरी। पीएससी कति ले करे गइस पद संख्या म बढ़ोतरी। आयोग द्वारा अब 199 के जगह म 224 पद करे जाही भर्ती। त्रिस्तरीय पंचायत चुनाव ल लेके प्रदेश के सियासी गलियारा मन म पारा धीरे-धीरे गरमाए लगे हे। सब्बो दल के नेता मन तैयारी म जुट गए हे। यही बीच म कोरिया जिला म भाजपा संगठन ह गुरुवार के दिन जिला पंचायत उम्मीदवार मन के सूची करिस जारी। कांकेर म सुरक्षा बल जवान मन के संयुक्त टीम ले मिलिस नक्सली मन ल तगड़ा झटका। सुरक्षा बल मन ल नुकसान पहुंचाए बर लगाए गए दू आईईडी बम ल करे गइस निष्क्रिय। बालोद म टंगिया ले मार के युवक ह करिस हत्या। दू लोगन होइस बुरा तरह ले घायल, इलाज बर भेजे गइस अस्पताल। आरोपी ल पुलिस लिस हिरासत म। आरोपी ल लेके गांव म होइस तनाव के स्थिति। आरोपी अउ पुलिस ल ग्रामीण मन गांव म रोकिस। गुंडरदेही के सकरौद के घटना, गांव के स्थिति ल देख के जिला ले मांगे गइस अतिरिक्त बल। दुर्ग म 5900 बोतल नशा के रूप म उपयोग होए वाला कफ सिरप करे गइस जब्त। लाखों के संख्या म कैप्सूल भी करे गइस जब्त। नशा के रूप म कफ सिरप ल बेचे वाला आरोपी मन ल पुलिस करिस गिरफ्तार। पुलगांव पुलिस करिस कार्रवाई। राजधानी रायपुर के स्वामी विवेकानंद एयरपोर्ट टर्मिनल बिल्डिंग के करे जाही विस्तार। विस्तार ले लगभग 65,000 वर्ग फीट बढ़ जाही बिल्डिंग के दायरा। अंतर्राष्ट्रीय उड़ान के मापदंड के मुताबिक करे जाथे टर्मिनल के विस्तार। रामकृष्ण मिशन बिलासपुर म कल्पतरु उत्सव के आयोजन करे गइस। ठाकुर जी ह सब झन ला आशीर्वाद दिस। एमा रामकृष्ण मिशन म ठाकुर जी के कल्पतरु होना माने जाथे। बिलासपुर के रामकृष्ण मिशन आश्रम म ध्यान, जप, यज्ञ, भजन करे गइस। भगवान श्री रामकृष्ण देव 1 जनवरी को कल्पतरु हुए थे। 1986 की बात है ये, और यह घटना काशीपुर बगीचे में हुई थी। हमारे रामकृष्ण मठ मिशन के सभी केंद्रों में कल्पतरु दिन करके मनाया जाता है। 2:30 से 3:30 जप यज्ञ हुआ। 3:30 बजे कल्पतरु दिवस का महात्म्य पर व्याख्यान हुआ। उसके बाद भजन, भजन के बाद फिर जप यज्ञ हुआ और संध्या आरती के बाद भक्तों ने प्रसाद लेकर उत्सव का अंत किया। प्रदेश सहित कवर्धा अउ जिला के पूरा अंचल म रुक रुक के पानी जोरदार गिरत हे। चिल्फी, बोड़ला अउ पहाड़ी अंचल म पानी के संगे संग ओलावृष्टि घलोक होवत हे, जेखर ले पूरा जिला म ठंड ह बाढ़ गे हे। लोगन ठंडा ले बचे बर अलाव के सहारा लेवत हे। खराब मौसम ले जनजीवन ह अस्त व्यस्त हो गे हे। पानी गिरे ले किसान मन ल भारी नुकसान होए के संभावना बढ़ गे हे। राजधानी रायपुर म बीते साल के तुलना म अपराध म होए हे 12 प्रतिशत तक के वृद्धि। हत्या, अपहरण, लूट, बलात्कार जइसे अपराध म होए हे बढ़ोतरी। एसएसपी ह कहिस, 10 ले जादा करे गए हे नवाचार के प्रयोग। अब मौका है घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करा अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावा टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा है छोटे से ब्रेक लेहे के। ब्रेक के बाद फिर मिलबो, तब तक देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।